जाइ छै आबो। हे रे, उ नहि देखलो छै रे? नहि देखलो छै? जाइ छै आबो तऽ कोढ़िया के मारबै कुटी कुटी। रे अनगरैयो, रे मोटका, रे दोही, जाइ छै आबो, जाइ छै मारबै कुटी कुटी कोढ़िया के। Hello, hello, hello. नहीं भाईजी, तो श्री हंसी लो छे। ऐ हमरो ई नवकी बहू छिकै। एकरा बियाह में जाने छो भाईजी, हमरो 3 कट्ठा केतारी बिकलो छे। और तो श्री हंसी लो छो। हम सब सुने छे भीतरो से। भाईजी, ए हो गेलो छो तोरा इने हमरा कंसा। ए रे अनगरैयो, रे कोढ़िया, रे मोटका, कुटी कुटी मारबो ए। के है? तो कुटी कुटी मारबो। हाँ है। तेरी बनी, हम तोरा की कहने छियो? आज कहाँ गेलै? कहाँ गेलो छलियै? हाँ है। गेलो छलियै लेटरिंग, लेटरिंग करे गेलो लिए। गेलै छै तऽ हमरा पूछे के नहि जतियो। अरे तोरी बहनी, नहीं, तो ने भाईजी हंसे छो। लेटरिंग जेबे तोरा पूछी घा ऐ? हाँ है। ई बनी टनकै छै की रे छौड़ा रे? ए सुनो, लेटरिंग जेबे तो तोरा पूछी छी जेबे? हाँ है। अरे कदार बात हमरा जोरोस लागी जाए तबा। घर में झड़ा फिरो। अरे तेरी आ घरों में फिरबे तो तोरा पूछी देबो। हाँ है। अच्छा, एने सुनो, तो जे कहला कुटी कुटी मारबो हैं, की गलती करी तुम तो कुटी कुटी मारबो? आज तक कहाँ गेल? ए कहाँ गेले? हाँ। बाजी, ये के जे कुटी कुटी मारबो, कहना आसान है पर करना आसान नहीं है। कहना आसान है पर करना आसान नहीं है। अरे कूटोगी कैसे, जबकि तुम्हारे पास कूटने का सामान नहीं है? ऐ, कैसा कूटबा? पैसा लगे। केकरा से लेबा? 3600 से। अरे तोरी, ए किन्ना छो 3600? तो ही हमरा बहू के बिगाड़ी रहलो छ। ए सुनो ना, अच्छा तो कुटी कुटी मारबो? हाँ रे। अच्छा, तो रे केना गेलो, रे केना गेलो? बेटा लगबे ना। ओ कृष्ण भगवान, एक तो तू ही छोटो छो, हमरा बहुओ छोटी छे। ए देखो, my ढुकली या छो, बेटा पर हो जाय छो। ए तो my छो हमरा? हाँ रे। ओ बदको, आरो हाँ रे के जे तो नहीं समझावे रे छौड़ा रे। ए। हाँ रे। और तो के जो my छो? हाँ रे। आयो बाबू, हाँ रे, हाँ रे, हाँ रे। अच्छा ठीके छे, मेला में आइलो छे, हौ चीज हम मैयो से मांगबै। ए इने आबो, इने सटाबो खुट्टा। हे हो, इने आबो, इने लेना आबो, इने। ए हिन्ने यान गे, हे गे मैयो। बोलो। या इने। अच्छा हे गे my. बोल। ये मैयो। बोलिए रे बेटा। आयो बाबू, तो इने हंसे जो बाजी के जे बोल रे बेटा गे मैयो। बोली। मैयो गे। की रे? ए मैयो। की रे? लेबै गे। कोन चीज रे? ए गे मैयो, ओ मेलाम छै गे एक बित्तारो हेतना मोटो लाल रंग, ठप ठप चुआइ छै गे। कोन चीज चुआइ छै रे? बिस्कुट रे? नहि गे मैयो, हौ देखने छियै गे, साइकिली पर गे एना ढुक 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 करके जाइ छै गे। एक मैयो, आ जानै छै हौ सामान केनो छै गे? कैलो छै रे? एतऽ मोटो एक बितारो लाल रंग, ठप ठप चुआइ छै, छोड़ा से बुझै छै। रसगुल्ला रे? देखा, हिने देखा की दै छौ। ले गे, ले गे, लेल गे, लेल गे मैयो गे। देख माय, हो जाने छे, हमें देखना छियै लेकिन नामे नहीं जाने छिके। कोन चीज के रे? एक जिलेबी के रे? नहीं गे, जिलेबी नहीं गे, एते मोटर गे, लाल रंग और छोड़वा श्री बुझे छे गे। समोसा रे? नहीं गे। तबा की रे? एक मयो हौ बक्साम छे गे, लाल रंग गे। स्क्रीम रे? हाँ गे मैया, हाँ बा। यहाँ भाईजी सब छौ बाहर, सब छौ बाहर, बातों से बाहर। ए सुनो, हाँ, पोछी ला, पोछी ला। बोलो। पोछी के दे दो बढ़िया से पोछी के, हाँ दे दो। अच्छा ने सुनो, एक माय सुनो, एक बात कहियो तोय, हमरो ने माच को ने हमरो बेटा। अच्छा। तोरो मैं साँच क्यों? अरे। तो हमरो के बोलो ने। पति। हाँ, पत्नी उर्फ बहू। एक बात कहियो, हम जा छो मेला घूमे ले, तोरे यो घरो हम जा छी। ए, हमरा के लगी ते अपने आप से बकिया। बोलो ने, खनखनाए के बोलो ने, की बोलो? अपने आप जेबो। नहीं, तोरो ले जो हम जा छो, पहले कृष्ण भगवानों के दर्शन करे ले जा छी। ए। की? इस तरह से पूछै छियै। की? इस तरह से लड़बो। तो हमरा से लड़बो? आए। केना के लड़बो? पटका पटकी वाला। पटका पटकी वाला। आए। भाजी लड़िए, यहाँ लड़िए भाजी, बोलन तो जी लड़िए, पटकी ती देवे भाजी, लेकिन तो ही श्री बिहान के कहबो दूर मर्दे, जनानी पटकी के बड़का पहलवान कलाय छै। और बाय मिस्टेक, बाय लक हम तरिया गेलियो, बिहाने के बाद दूर मर्दे, तोरा जनानी पटकी देलको। नहीं, हम लड़बो नहीं, बेचती हो तो हम नहीं लड़बो। तो हिजड़ा के मौगाज के? नहीं, तो हिजड़ा के लोग की मौका को जे जे कहबो तो हम लड़बो नहीं, हम नहीं लड़बो। ए, तो हिजड़ा के मौगाज के? मरद छिके, लेकिन नहीं लड़बो, नहीं लड़बो। तो लड़बो? आए। लड़िए जो, चल बेटा। चल। चलो लड़ो। जय बाबा कृष्ण भगवान। पटका जाइए, ओ नहीं, पटकाए नहीं दिए, पटकी दिए। तोरा 3 किलो बतासा चढ़बो कृष्ण भगवान। चलो या लड़िए जो बेटी। हाथ मिलाओ। ए मास्टर साहब, हाथ मिलाओ तो। हेलो। लड़ी जो, हाथ मिलाता हूँ। हाथ होत के कौन छोड़ा से हाथ मिला देगा? ए, कौन छोड़ा से हाथ मिले रे? छोड़ा तोरो वाली समूह मिले वो नुनु। चलो चलो। चलो। भाजी, हमक जे लड़ाई ला हाथ मिलाता है, हम अना कौन पूछे? ए, लड़ाई मन जो कुछ करे मन छो। चलो ने। पाहुना ना कदी करे जो या बोल लड़वा। अरे बाप, नाक छे के उड़ले रे। आय बाबू, अत्ता कर्री छे रे मर देने तन हम पटकेबो की पटकेबो। चल, नाक टूटा चाहे मुंह टूटा, चल लड़। हेलो हेलो। हाँ हाँ, तो दोस्तों कृष्णा युवा नाट्य कला परिषद की ओर से आपके सामने बहुत विलंब हो गया हमारे कार्यक्रम में, इसके लिए मैं आपसे आग्रह करता हूं हमारे युवा संघ को माफ कर देंगे। आज की रात जो आपके सामने प्रस्तुत करने।